कोबे से ताको तनी आ यहाँ के आओ तो नहीं खी एकदम भौजियो भाई नु तब जब हम आई ना तबे तब अपना भैया के बोला ए जी सुना तनी राकेश जी का दीदिया के पलू में लुकाइल बानी का जी हमारे इंतजार रहला का खाना लेके पकड़ा इंतजार ना त के कर रही खाई। अच्छा अच्छा कोनो बात नहीं के देखी त कौन कौन पीस रौदा कम देले बानी बढ़िया बढ़िया पीस भाई आ जाना तनी फोन कइले रहन हमर दूल्हा कहत बन नु के तार भौजी के भैया बन उ कैसे जानो फोन कइले रही का रौदा बात विचार होला बीच उ बीच त हम जाना तनी के बात विचार होला त कहतन कि आइल बानी का राकेश जी त हम कनी हां आई त आवते बानी पार्टी उटी करे खातिर सांझ से का जाने होयो। अच्छा कौन भाई के बनावल था हम बनाई अच्छा और रौरा आइल बानी तारा दीदिया बना के दी हां दीदिया के हाथ के त कहिए से खातनी अब हमारा हाथ के खाई ठीक है बटे लेकिन अब रौरी हाथे आज खातन चिकन खाई मुर्गा सांझे के बना दे मछरी अब मुड़ा चू सब रौरा ठीक बा मछरी या मुर्गा हो या हाउ वाला आ देखी अब हमनी के घूमे फिरे लेके जाएगा जौन भाई अब बियाह शादी हमरो हो गइल आ ई हम सोची ना कबो शौक ना करना रोज हम कबो हंसियो मजाक करना बतिएबो करना फोनवा पे तो हम शौक ना कर खाई ना का हमरा के देखत हम खाते वाले लेकिन कहीं घुमावे ले जाएगा चलम ना आ चल हाली हो भैया अरे कुछ ना तनी दो बात रहा आ तारा भैया के कहत तनी अब की बार ना के गर्मी आइल बा आ चलो वाटर पार्क ठीक बा ए छिना रौरू त आइए बोले के ना ठीक है बा ये सिखाइले बानी ना अपन बहिनी के ई का कहते आ ये सिखाइले बानी ना के रौरा सामने कुछ कहतारी का चाहतनी लेके रहम का हमर भैया के रह जब भैया अरे जब रहे के रहे तब ना रहनी त अब का रह तू भैया खा के आवतनी घरा में एगो काम बाटे ठीक है काजी तलिया के चलो हमरा के स्विमिंग पूल में चली बलिया खुलल बटे आयो घुमा देते तो खर्चा उर्चा करी बियाह शादी होती त खर्चा करम खर्चा दुगुना होई तब तो बुलाइए दे हम आ कनिया की कितना अच्छा लागी तोनी आइसक्रीम खइती जरूर के कितना हम तब सोची का एगो आइसक्रीम रही और ओही में दोनों कोई खइती चाटती जा ठीक है एगो पेप्सी किनती जा ओही में दुगो पाइप डाल के पियती जा कितना अच्छा लागी अरे उराई ना कुछ कही हमरा बहुते अच्छा लागेला जानली भौजी कहली अनु के आओ तारन राकेश भैया हम इतना खुश रही कहत ना रही हम जानली खाई ना जी रहुआ रउआ से बियाह हो गइल त कितना अच्छा होले इतना तो ना अथी भइल मन ली जाए ले है खा ले अब खा ली ना हमरा अब देख अब जितना दिन हाथे खाए के रहे खा लेनी अब वाटर पार्क चला जाई तबे अब एक दूसरा के हाथे खाई ले कल तैयारी कर ली ठीक बा हम तैयार बा ना अब इनका क्या के चल यदि के कहले बन के सांझी के आई का जनिया जी हम तो जान तनी ना वो तो मोरे थी ना कुछ ना सभी जानता कि मजा किया मान ले कि घुमावे सुमावे तो आ तो दोनों लड़की उनकी से बतियाई ना कि ना बतियाई ना सही सही बताई हमरा ना के ना ये एकदम ना झूठ ना तो बोला एकदम ना आ भौजी कहत रही का तरह बियाह ठीक होता है समझ जाई यार ठीक होता अभी देख ले नहीं कि बोलाई कि ना हो जाए हमरा के है काहे ना अरे सबसे पहले रउआ के घरे काट जाई हो काहे ना रबरे लेके आई का दवा हर एकदम छुपा के लेके खा के बताई कि कैसन बनैले बा हां ये तो बात हम तो रउरे हाथ खा चाहते तनी टेस्ट करी खियाई ना है पंजाबा अब भरी ना चाबी ना अरे दादा चाहे के मन नहीं करता हमके तो हाउ चाहे के मन करता है मिली हवा के धरी ना का ना मिली जा अरे मैं सेवा पानी रौरा तू तो घोट जाता नहीं बुझाता की बात विचार कितना अच्छा लागेला रहो बताई टेस्ट कैसन है टेस्ट एकदम बेस्ट बाटे एकदम अच्छा लागेला आई पांजा हमरा बहुत पसंद है यही से तो छील के डाल देनी है छील के माने तो आगे में पका अच्छा अच्छा ठीक बाटे कोनो बात नहीं है अच्छा लागेला बताई नीमक कैसन जनाता है यही से सबसे पहले बना के रौरे के देता नहीं खाए के नीमक तो एकदम स्वाद अनुसार अच्छा लागेला और बात औकात अनुसार अच्छा लागेला हां भाभी अहने आई जी ई हो बेचैन आवा तनी तारा भैया के तनी खियाली शिकायत कैसे मौका ना ठीक ठीक बा रुको काट कुछ चाहे रुक जाई सलाद काट के लेके आओ ठीक ठीक कितना अच्छा लागेली बात विचार कितना अच्छा बा इनकर ए बुची आई जी खाए बैठ गुनिया भैया कोड़ा होनो ना पूछनिया खिलवाड़ी मजाक करे में मत रह अब तू ना पूछलो तो हम ना पूछब हम बानी ना ये दादा ऐसे डरा गोनी है बुची जी की मान लेकिन ना पूछन तो कहन कि देखो बहिनिया पूछते नहीं खे खा लेलन भैया नो हां खा तनी अभी हां तब तू ना का खइबू मुर्गा अन्ना छोड़ी मुर्गा का खाए के बाटे सियाइल का बाड़ू हम बना के तारा भैया के खियावत तनी त ये बुची जी का कहनी हमरा मन नहीं के करत हमरा खाए के से दिन के सब्जिया बचल रहनु तो ई जरे खा लेनी है भातावा
एगो बात कही बतियावत तनी ओकरा से त खिसियात नहीं कुनु। हां ये तो उहे मजाक करतन खेलवाड़ी का आई हे मानवा में सोचत रहनु कि कतना हम भाग्यशाली बानी कि हमर ननद हमर नैहर के लोग आएला त खुश रहेली लोग। खुश ना रही जा। हमनी घरे ई नहीं खे के आइलन भाई के भौजाई के भाई चाहे कोई आइल त हमनी के दुखी ना रही ना जा, खुश रही ना जा। और रिंकू बाड़ी नु रीना आके हमनी के हम खूब कहत रहिलो कि हमर भौजाई के भाई आइल ओकरा के मार के खदेड़ देनी है तनी सा दहेज खाती बताई त। ई कुल का खाला पैसा कौड़ी का खाला आ कनिया के लड़की के देख के खेलावाड़ा के बियाह करब जे एकदम मौज देखी ना अपना ससुरा देने अपना जात बिरादरी में। अरे हमरा ससुरा के कौन खेलावाड़ी बैसन सब ई त गौवा टोलवा के मोय तो लइके उहे बैसन रौरा खेलवाड़ी नहीं खिन का होय त यो खेला बेला क लेनी घर में ले जाके खिया के भईवा के हमरा ना रही एकदम हां खेला बेला क लेनी नार के उतल कत टुएर आई बहन है ए छोटको अब भइए पे रहियन पाहुन जी के छोड़ी ह ना हो तमन सांझी के आ कहले ना आ सांझी के आवा तमन हो भौजी सुनी ना उ पाहुन के छोड़ी पहले हई पाहुन के देखी मन भर खिया देनी है ना मुर्गावा हां तो नहीं तो अभी तो सांझी के बरारी खइयो कहतन कि ए छोटको सुना ना दोनों जानी के कौन बराबरी खियाम जी दोनों जना के। अब तो लोग ना कितना अच्छी कर ली दीदी जी 12 बजे ले हमनी के भईवा के खियाने 12 बजे के बाद अपन वाला अब ठीक खेलवाड़ी बैठ आहे ने अरे पानी मांगत अरे बैठ ले जा गइलू ये कने बड़ी खिलाड़ी बाड़ी मार जोर जोर के खियावत रही थी हम देखो लेकिन ज्यादा कने व्यवहार ठीक बाटे ना जी व्यवहार तो मायने रखेला ए दीदी जी इतना नी के बाड़ी हमने कहा कि पूछताछ करत है देख ली आन कोई के मध्य मुंह फुलावती सन पहिला ही से तब का पानी में निकले के बैठल की पानी नहीं ए कने गिलास हम लेवा तू खा लो खा लेम जी हां मुर्गा त ना बनल हटे साथ से ना खइबू कुछ का हमर गोतिनियो मिलल बिनु एकदम हमरा मोने दिल लाइक भगवान जी नु हमरा नैहर में बहिन उन कुछ ना देलन लेकिन जब देलन ससुर में तो सब चीज में से भर गइनी हम। चलो ये दादा